बाय मनोहर कुमार आर्या। बुझाइल कि ना बुझाइल करे खेसारी बड़ा हमरा पखरज नइखे भरोसा देखला के सरज सब जानिला कि पक्किया खिलाड़ बाड़ू हो रखले बनाई के भतार बाड़ू हो केतना लोग लाइन में कुछ दिन रह के पड़ी वेटिंग में और रख तू खेसारिया के पेंडिंग में हो गरी पेंडिंग में अब आवे तो पवन के ट्रेंडिंग में हो गरी ट्रेंडिंग में। हमारे चैनल को सब्सक्राइब करें और घंटी वाला बटन को जरूर दबाएं। धन्यवाद। मिक्स बाय मनोहर कुमार आर्या।